संवरू बेटा संवरू। हाँ बाबूजी। का करतड़े रे? खाना खातनी खा के आवतनी। आओ जल्दी आओ। आवत। अरे तू देखो तनी कि दिन भर खाने खात रहतड़े। तोर पेट ह कि 3-4 बीघा के खेत ह। तोरा ये बारे में तनको पता होता बा कि तोरे अगुआ आवे वाला बाणन। तू देखो तनी कि अपन सकल सुअरी के खोभार नियर बनवले बाड़े। का तू मर्दे बक बक करत रहेला हो। जब हम सोची ना कि भर पेट खा ली 2 दिन के संग एके दिन तू लागल नरियाए से सवरुआ जल्दी आ तारा कौन काम हमरा से लागल। तोरा के आता ना कहतनी समझ में निखे आवत। पूरा गांव मोहल्ला जान गइल कि तोरे अगुआ आवे वाला बन। आ तोरा अभी दिमागे में निखे घुसत। तोरा अगुआ आवे वाला बड़न जाके बढ़िया से तेल साबुन सेंट पाउडर लगा के तनकी फिट हो जो। अरे साबुन से तो रोज नहाते बने बाबू। आज जात ने बहुआ रामदिनवा के यहाँ से गदहा के गोबर ले आई ओकरे से नहाई काहे कि एकदम हम घोर हो जाई। जा ससुर तू हमार नामे डुबा देबो। प्रणाम भाई जी। प्रणाम प्रणाम। आई जा बैठी जा। प्रणाम भाई जी। प्रणाम प्रणाम बैठी जा। अरे हमनी के रउआ के घूमत फिरत चल रही लड़का के जुगाड़ में। इहे के भाई जी के एगो बुचिया बाड़ी आ यहाँ के कहिए से कहतनी कि कहीं लड़का फैका बड़ा सन तनी हमरा के लिया चलो। तो यही से रउआ के लिया नहीं आ इहे के बाड़ी बुचिया। ठीक है बा। हाँ भाई हमार बुचिया के नाम लजवंती है। बड़ा गुणवान बहुत काम धंधा करे ले। काम धंधा करे ले ना। हमारा वैसने पतो चाहिए। 2 टाइम के खाना बना ले और सास ले। ओ खातिर तो माहिर दिया। खर खाना बना लेवे ले ना। हां बहुत सुघर बनावे ले। मुंह में धइला तो पेट में चल जाला। अच्छा ई रउआ बताई कि लइकिया और कुछ सिलाइयो बिनाई जाने ले? नहीं तो सभी तक कैसे ठेल ठाल के गइल बिया। एकरा बाद आगे नहीं सोचत। ठीक बा कोनो बात नहीं खे। हमार एगो लइका बा दुलरुआ। जी जी ओकर नाम बा संवरुआ। जी अब रउआ सब देखे ताके आई बानी जा। कहब जा तो हम बुला देव देखा देव। हां तनी बबुआ के बोलाई तनी देखल जाओ। आई यहाँ के घर दुआर कहाँ बा तनी? इहे के लड़की के बाप है। यहाँ के गांव कहाँ बा? गांव यहाँ के गांव है कारा काट। कारा काट देने। जी जी बारातो ले जाए में बड़ा कठिनाई है बा। जी बेटा संवरू हजारी संवरू। बेटा संवरू अरे आवो हो कि गोइला मछरी उछरी मारे। घोड़ लगी बाबू। देख ली जा ये हमारे कलौता बाणन। देख ली जा इनके रखे। यह हवन बबुआ। का नाम हो बबुआ राहुल? हमार नाम है संवरुआ।
बाबू के नाम हम मंगरुआ। दादा के नाम रहे झगरुआ। पढ़ाई लिखाई कहाँ ले भइल बा बबुआ? पढ़ाई लिखाई कैले बानी डिभिया नहर पर से। भाई जी कारोबार कौन करेला बबुआ? कारोबार देखी ये बा कि हम ईटा के भाटा पर ईटा पटना नेवराज त्रिवेणी पर उनके गांव में। बड़ा बढ़िया शहर में नौकरी धइले बानी ना। हाँ बढ़िया आमदनी हो जाला अपन ना काम। भाई जी मिला जुला के हमनी के लइका पसंदे बड़न आ हमनी के चलो तनी जा फोन के आजकल के जमाना में जानते बानी आ हमनी के फोन करके सांझ रुआ के बतावो तनी जा और ओकरा बाद आगे के बात। ठीक बात तो खोख खार के कुर्ता पैंट खोल के दौड़ा के बैठा के निहुरा के देख ले जाई ना कि बाद में कहब कि बाबा सिर कबर गइल बेकार। ना लइका काटे तो थोड़े कौन मारा 10 गो लइका में लइका बाबा। ठीक बा यही से तो इतना प्यार से पल्ले बानी अपन बेटा के। लइका काटे जो लइका 10 गो लइका में कहीं गिर जिहन की लइका काटे जो। देख लेबी ना कि बाद में कहब कि होइसे ना होइसे तो ना ठीक है बा चलो तनी जा प्रणाम। प्रणाम प्रणाम।